आओ गाचै, आओ गाचै, आओ गाचै, चित लाचै, आओ गाचै, चित लाचै, कन्नै सुनचै, कन्नै सनाचै, कन्नै सुनचै, कन्नै सनाचै। बोल्ली साढ़ी डोगरी, बोल्ली साढ़ी डोगरी, अस डोगरे आं, बोल्ली साढ़ी डोगरी। आओ गाचै, कन्नै सनाचै, आओ गाचै, मन लाचै, आओ गाचै, मन लाचै। बोल्ली साढ़ी डोगरी, बोल्ली साढ़ी डोगरी, बोल्ली साढ़ी डोगरी, बोल्ली साढ़ी डोगरी। नमस्कार सारें गी, के आर जम्वाल हुंदा नमस्कार। में तुं'दा अपना भ्राऽ, अपना साथी मास्टर कालू राम रजवाल, अम्बाला नवासी। बेसिकली में परमानेंट जेह्ड़ा मेरा एड्रेस ऐ ओह् रजवालता दा, और अजकल में प्रैजेंटली जेह्ड़ा ऐ ओह् अम्बाला च र'वा करना। तुस मिगी सारे गै जानदे, और मेरा उद्देश्य जां मेरा मकसद जेह्ड़ा ऐ ओह् इक डोगरी कन्नै बड़ा लगाव ऐ। में चाह्न्नां कि साढ़े जम्मू कश्मीर च डोगरी दा जेह्ड़ा पैह्लें प्रभाव हा ओह् हून बी बनै। अस सारे जिन्ने लोक जिन्ने बी हैन सारे डोगरी बोलचै, और डोगरी इक मिट्ठी ते चंगी भाशा ऐ। साढ़े बच्चे जदूं डोगरी बोलदे लभदे बड़े चंगे लगदे। साढ़े माता पिता बजुर्ग बड़ी गै शैल डोगरी बोलदे, और असें बी कदी कदी उ'नेंगी दिक्खियै दिल करदा कि अस बी कदें डोगरी बोलचै ते अच्छी लग्गै। ते मिगी मेद ऐ तुस सारे गै डोगरी बोलने आस्तै बड़ी तौल करै दे होने, कदूं डोगरी सिखचै, कदूं बोलचै। पर मिगी मेद ऐ तुसेंगी थोह्ड़ी थोह्ड़ी डोगरी ते सारें गी आंदी। होई सकदा केइयें गी बड़ी डोगरी आंदी होग, पर आओ, इक सरल ते सादा देहा तरीका डोगरी सिक्खने आस्तै अस तुस मिलियै एह्दी पैह्ल करचै ते दिखचै कि किन्ना गै प्रभाव साढ़ी इस डोगरा जेह्ड़ी इक साढ़ी इत्थुआं दी जम्मू डुग्गर दी जेह्ड़ी इक प्रजा ऐ, ओह्दे उप्पर पौंदा ऐ। अज्ज तुसें सारें गी पता ऐ, और डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् पैह्ली जमाता कोला लेइयै ते बीए, एमए दियें क्लासें च, जमातें च पढ़ाई जा दी ऐ। सरकार दी तरफा असें बड़ी इक एह् सुगात मिली दी ऐ। अस डोगरे आं, साढ़ी भाशा गी अठमें शेड्यूल च पाइयै ते असेंगी एह् सुगात थ्होई दी ऐ, और असें इस डोगरी गी सर्वाइव करना, बोलना ऐ, बच्चें च, बजुर्गें च, सारें च बोलना ऐ। और दिक्खो, डोगरी बोलदे होई तुहानू किन्ना अच्छा लग्गना ऐ। जदूं तुस मिट्ठे मिट्ठे बोल बोलगे ना, ते फ्ही तुसें स्हेई होना ऐ। कन्नै अपने स्यानें गी, घर जेह्ड़े साढ़े बजुर्ग न, अम्मा, अब्बू, बापू, दादा, दादी, उं'दे कश बौह्ना ते उं'दे कशा कोशश करनी जानने दी कि डोगरी तुस कि'यां बोलदे ते असें बोलनी होऐ ते कि'यां बोलनी ऐ, असेंगी सखाओ। डोगरी च उं'दे कोला क्हानियां सुनो ते बड़ा मज़ा आंदा। हून औने आह्ला अग्गें स्याला ऐ, स्यालै च ङीठी भखानी ते फ्ही दादी दादुए दे लागै बौह्ना, चाची चाचुए दे लागै बौह्ना, ताऊ, जिसी अजकल्ल कुत्थें ताऊ गलांदे न ना, तातो होंदा हा, ते ताई। पर अस भुल्ली गे। तुसें में इक निक्की देही गल्ल सनां, एह् डोगरी गै इक भाशा ही जेह्दे च रिश्ते लभदे हे। अम्मा ऐ तां अम्मा ऐ, बापू ऐ तां बापू ऐ, ते चाचू ऐ तां चाचू ऐ, अब्बू ऐ तां अब्बू ऐ, ते बोबी ऐ तां बोबी। अंग्रेजी दी गल्ल करो हां भला, दिक्खो हां जे बूजी ऐ तां बी आंटी, मामी ऐ तां बी आंटी, चाची ऐ तां बी आंटी। भला बजार जाइयै जे तुस आंटी गलागे, चाचियै गी, तां कुसै केह् समझना, भाई चाची ऐ, मामी ऐ, ताई ऐ जां कु'न ऐ। इ'यां गै चाचुएं दा ते तातो दा, बौइयै दा, मामे दा हाल ऐ। रिश्ते ते कुत्थें रेह्, गोल मोल होई गे सारे। डोगरी इक ऐसी जबान ही, ऐसी, मतलब इक रिश्ते दसदी ही, जेह्ड़ा पूरी पैह्चान होंदी ही कि वाकई अस डोगरे आं होर साढ़े रिश्ते एह् न। दोस्तो, हर गल्ल जेह्ड़ी ऐ ना, हून तुसें सारें गी पता, पर में तुसेंगी कुछ पैह्ली वीडियो आह्ला लेखा इस वीडियो बिच्च बी बड़े हारे नमें डोगरी दे अक्षर लेइयै आ दा, बोल लेइयै आ दा। में मेद करना तुस सारे गै इ'नें बोलें गी सुनगे, याद करगे ते अपने अम्मा, बोबो, बापू, दादी, दादू दे कोल बौह्गे ते पुछगे, भला एह् केह् ऐ, इं'दा केह् मतलब होंदा? डोगरी च गल्ल करनी ना, केह् होंदा? ते फ्ही उ'नें तुसेंगी पैह्लें ते सनानी निं, कैंह् कि तुस अंग्रेजी पढ़ने आह्ले जागत, कुड़ियां, तुस हिंदी बोलने आह्ले, ओह् बचैरे थुआढ़े अग्गें बोल्ली निं सकदे। पर जदूं तुस उं'दे लाग्गै लाग्गै जागेओ, डोगरी बोलगेओ, मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करगेओ, ते उ'नें तुसेंगी अपनियां क्हानियां सनानियां, उ'नें अपना इतिहास सनाना, अपना कल्चर सनाना ते सुनना। ते सुनो, जेह्ड़े में अज्ज नमें डोगरी दे बोल लेइयै आए दा, नमें निं हैन, पराने न, साढ़े जमानै बोल्ले जंदे हे ते बड़े शैल हे। होर असेंगी मज़ा आंदा हा इं'दा बोलदे, जेल्लै सुनदे हे ना ते आपूं बी बोलदे हे अस, केह्ड़े कोई ओह् निं हे, अस बी बोलदे हे। जि'यां पुच्छेओ भला केह् होंदे न एह् शब्द, जि'यां त्रोकला, दाबा, सींदी, पींह्ग, इ'यां ते उ'यां, सुंडलू, सनीतर, दुरड़ ते नींदा, तंबी, गोझा, खिंझना, झुसमुसा, त्रागड़ी ते भुंबना, बरोड़ा ते छाल, मसूली। ते होर केह् चांह्दे ओ तुस? होर बी सुनने तां सुनो। त्रिंब, मनेरा, खप्परा, खुरड़ ते सींड, तूता, मुट्ठा, मसारा, सांगी, चरोलू, लुआरू, बेल्ला। एह् भला पुच्छो, बेल्ला दा केह् मतलब होंदा? धौंस। ते होर बी सुनगे तां सुनो। चब्बा, ठाला ते मुकरना ते ठुरकाना, ददेड़, त्रड़कना ते धुआं, ददोड़ू ते सुंब ते छंबा, ठूठा, उंजल, कोठड़ी, बिलंग ते खलैदरा, घराट ते मुरंगड़ ते बंगास्तां। अच्छा, रुआखना, निग्गोसार, बड़ा शैल बोल ऐ निग्गोसार। पुच्छेओ भला एह्दा केह् मतलब होंदा ते जानने दी कोशश करेओ। डिक्शनरियां निं थ्होना, एह् ते बोल्ली बाल्लियै गै सिक्खेआ जंदा। माता पिता कशा गै थ्होना, दादू दादिया कशा गै थ्होना, जेह्ड़े बोलदे आए। ते न्हेरा मारना, सोआदला, द्रोड़ना ते भुआं, आंद, बड़े शैल लफ्ज न। ते खलड़ू, एह् साढ़े जमानै कम्म औंदा हा, भला अज्ज थुआढ़े जमानै बी कम्म औंदा, जानेओ भला। ते कुच्छड़, भुञ ते तुआं, इ'यै जेह् शब्द साढ़े जमानै बोल्ले जंदे हे। ते अज्ज साढ़े बच्चे, अज्ज दी पीढ़ी इ'नें शब्दें कशा, इस बोल्ली कशा कैंह् वंचत होआ दी ऐ? असें अपना इतिहास जेह्ड़ा अपने पीढ़ी गी, अपने बच्चें गी, अपनी जनरेशन जेह्ड़ी कमिंग जनरेशन ऐ, इसी सनाना चाहिदा। ते मिट्ठियां मिट्ठियां राज ग्रंथियां क्हानियां सनाना चाहिदियां। मित्तरो, मेरा आखने दा मतलब इक्कै ही ऐ, मेरा एही लक्ष्य ऐ कि में चाह्न्नां कि सारे जने अस मिलियै अगर प्रयास करचै तां साढ़ी डोगरी गी चार चांद लग्गी जंदे। और अस सारे जने अगर डोगरी बोलचै घरै च तां किन्ना अच्छा लगदा। जदूं अस बोबो करियै आखगे, "ए बोबो, तुस कुत्थें ओ? तुस निं, तूं कुत्थें ऐं?" तां बोबो ने बी आखना, "अ'ऊं ताइयें ऐं जां तोइयें ऐं।" बड़ा अच्छा लगदा, है ना? सलूना केह् ऐ बना दा, न्योड़ा केह् ऐ बना दा, एह् गल्लां किन्नियां प्यारियां न, बड़ियां प्यारियां न। और में चाह्न्नां अस सारे जने अग्गें औचै। थुआढ़ा, साढ़ा सारें दा योगदान ऐ। और अस इस चीज़ गी लेइयै मित्तरो, अपनी मां बोली डोगरी बोलियै डोगरें गी चेतै नुआना चाह्न्ने आं। अस डुग्गर देश दे बसनीक आं ते साढ़ी पहचान जरूरी ऐ। सरकार ने डोगरें लेई फौजा च 5% दा आरक्षण रक्खे दा। एह्दा मतलब एह् ऐ, डोगरे ब्हादर न, निडर न, मैह्नती न ते तरक्की याफ्ता लोक न। एह् तरक्की करने आह्ले लोक न। ते असें कैं पिच्छें होना? इसलेई असें अपनी बोल्ली डोगरी ते लोक डोगरे आं लेइयै अग्गें बधना ऐ। ते अंत च होर बी कुछ सुनना चांह्दे ओ ते अंत च में एही आखगा कि वीडियो पूरी सुनने दे परैंत इसी सब्सक्राइब, लाइक जरूर करेओ ते अपने होर जेह्ड़े थुआढ़े ग्रुप न जां व्हाट्सएप न, उत्थै जरूर भेजेओ। इक्को माध्यम ऐ जेह्दे कन्नै अस डोगरी गी प्रमोट करी सकने। ओह् थुआढ़ा प्यार ते थुआढ़ा सनेहा ऐ। तुस इसी सनेहे गी देगे तां मिगी लगदा ऐ असें एह् मंजल पाई लैनी ऐ। साढ़े ग्राएं च जदूं डोगरी बोलना शुरू होई गेई, हट्टियें दकानें च जाइयै असें डोगरी च गल्लां कीतियां, "एह् शाह जी बसार देओ", किन्ना अच्छा लग्गना, "लून देओ।" तो एह् साढ़ी धरोहर रेही ऐ, इसी असें बापस लेआना ऐ और इसी कामयाब करना ऐ। डोगरी दा मेरा जेह्ड़ा इक एह् कदम चुक्के दा ऐ, इसी कामयाबी अदूं गै मिली सकदी जदूं तुं'दे सारें भ्राएं दा प्यार थ्होग। अंत च में तुं'दा अपना के आर जवाल भ्राऽ। जै हिंद, जै भारत, पर सब्सक्राइब जरूर करेओ। जै श्री राम।